ना, वे तड़के के बर्तन पड़े, वे तन्ने साफ कर लिए, जो इस काम में लाग गई तू आके? तो बेबे और काम करण लाग रही, तू धो दे बर्तन। अच्छा, तेरी नौकर लाग रही हूँ के, जो थारे झूठे बासण मैं मांजूंगी? तो फिर के बात होगी, घर में तू भी रह है, मैं भी रहूं हूँ, मिल बांटी करांगे काम तो। मेरे बस की बात कोनी, ठीक सै? जो मेरा जी करेगा ना, मैं वो करूंगी। आगी समझ में? रजनी, के बात हो रही बेटा? के बात के हो रही है माँ? तड़के की रोटी खा खू के बासण न्यू ही पड़े हैं, उन्हां ने कोई गाम का लोग मांजेगा आण के? ये तो कोई बात ना, या बालक सै बेटा, अर दोनों जणी मिल बांट के काम करया करो, लड़ाई करे तै किमे ना बणे। बालक है या? जे बालक होंदी तो अपने घर न रहंदी, उरे के धार काढण आई है? बेटा, न्यू ना बोल्या करें, न्यू तो देख ले, गाल का घर सै, बाहर सुनेंगे तो के कहेंगे लोग? मन्ने किसी तै कोई मतलब कोनी, ठीक सै? इस घर में आज लग मैं काम करती आई हूँ, इब मन्ने किसी का ठेका कोनी ठा रख्या। ए बड्डी सै तू, कर ले शर्म किमे माड़ी मोटी। नू कह माँ, थारे झूठे कासण मैं क्यों मांजूंगी? तो घर में तो सारे रहवां हाँ। तो आराम तै भी कह सके है या बात। कह कह के छीक ली मैं इसते आराम ते। मैं घेर का करके आऊं हूँ, या घर घर का करके थक जा के? ये घेर में कितना का बड़ा लैंडा बंध रहा सै, एक मैं सै, उसका तो मैं कर आऊंगी, तू भी टाल कर दे। अरे या काल की आई उड़ी सै, बेचारी बराबर काम करवाण तो लाग रही सै। रहण दे माँ, दूसरी बहू आंदी तन्ने फर्क दिखाणा शुरू कर दिया ना अपणा। यो तेरा बहम है रजनी, मेरे मन में फर्क कोनी, मन्ने तो दोनों बराबर सो। रोटी तू देगी तो भी इसी, अर या देगी जे भी इसी। जे माँ तेरे मन में फर्क ना हुंदा ना, तो तू नू कोनी करती कि इसकी इसकी मेर लेवे। मैं भी रहूं हूँ इस घर में, लेकिन ना, मैं तो दिखदी कोनी तमने, क्योंकि या माल ला रख्या ना इसने, सोने की टुम्मा धर रखी थारे हाथां पे। ए बेटी, इस बहम ने काढ दे, ना दिमाग में फतूर भरे। हम धन का गेला कोना चाल रहे, बालकां की इज्जत तै चाल रहे हाँ, उनके संस्कारां तै चाल रहे हाँ। रहण दे माँ, क्यों ज्ञान देण लाग रही है? इसने समझा, जो सी तड़की तै उठ के ना बस बेड बेड पे बैठी रहे है, बाकी नू कह मैं काम करूँ हूँ। के काम करो हो थम? देखिए माँ, कितनी झूठ बोलना, सारा दिन लागी रहूं, फिर भी नू कहे कि मैं ना करती। कोई बात ना बेटी, बड्डी जेठानी है तेरी, दो बात कह दे तो किमे बात कोनी ना, श्यामी ना बोलिए इसके। स्याणी, आप ही ने तो गंगा में जो बो रखे हैं। देख ले, कितना सुख शांति परिवार है अपना। ठीक। नहीं, लोगां के देखा ना, रोज जूत बाजा है। सही कहो हो, भगवान मैं तो न्यू कहूँ, इस परिवार का कदे नजर ना लागे किसे की, न्यू ये बंध के रही जाया बुहारी की ढाल। बालक अपनी इज्जत करे हैं, जो हक की मांग बालक करे हैं, आप ही मानां हाँ। या तो है ही। कदे फर्क पड़ा है कोनी। और दोनों हाथ रले धुआं हैं। मैं बहुआं की माँ बन रही हूँ ना, जब वो मेरी बेटी बन रही है। मेन बात या है। ना तो या मैं काढ दे हैं सासुआं की बहू। आंदी है सासू बन जा लुगाई। हाँ, तो वो काम मन्ने कर कोनी रख्या ना। उनकी जेल बना दे हैं। मन्ने भी बेरा सै, बेचारी अपना घर छोड़ कर रही हैं, कोई अपने माँ बाप छोड़ कर रही हैं। सही बात कह है, कोई दबके कोनी रहो आज के जमाना में। और प्यार प्रेम तो रखांगे ना, कदे भी रोला कोनी हो घर में। या तो है ही सना, पर न्यू कहा करें, अक बालक रखना भी अपनी मुट्ठी में हो है। तरीके हो सबके अपने अपने। जो घर के संस्कार हो है ना, उन्हें देख के बालक सही रहे हैं। या तो सही। हाँ। जो मन्ने तेरे ते समझाई थी शुरू में, ये बहू आई थी। हाँ। तन्ने वो ये काम करया। देख ले, मन्ने कही थी ना, कीड़ी तक का खुड़का नहीं होगा। तो वो ही तो कहने लाग रही, मैं तो थारी ये पैड़ा पे चाल रही हूँ। फिर आप इन्हें चाहिए भी के, दो रोटी खानी आप इन दो, सब इनने का है भाई। या तो है ही। हमने के करना, के बेरा कै साल के सां, कद मर जावां, सबके में इनने का रहना है। कम तै कम या तो भलाई ले लिया, अक म्हारे सासू ससुरे बढ़िया थे। गली में लिकड़ू हूँ ना, लोग जिक्रा करे हैं, उनको बालक देखे भाई इन जिसे। मेरी छाती और चौड़ी हो जा है। ये और सही बात सै, जब औलाद का कारण तो माँ बाप इतनी मेहनत करे है और औलादे ढंग की ना लिकड़े तो उसका फायदा के है? या तो सच्चाई है, बालक चाहे अच्छा कर ल्यो, चाहे बुरा कर ल्यो, नाम माँ बाप का ही होना है। अच्छा करेंगे तो हमारा सिर ऊंचा होगा और बुरा करेंगे तो बेइज्जती म्हारी ही होगी। ये माँ बाप के संस्कार हो हैं और अपने बालक इसे कोनी। भगवान ने सुथरी औलाद दे रखी है, कहे की औलाद सै, तो हम किसे की सुणां क्यों? वही भगवान ने चोखी सुन रखी है, मौज कर रखी है। मैं तो न्यू कहूँ सारी उम्र न्यू ए रखां हमने। के बात, क्यों उदास हो रही है आज तू? उदास भी ना होंगे इब। कितने दिन हो गए थे आन के, बाजार में ले चालो, बाजार में ले चालो, लेकिन लेके ना जाते अब। इस बात पे उदास हो रही? अच्छा, छोटी बात है यार, कै दिन हो गए? कम से कम डेढ़ दो महीने हो गए मन्ने कहते आन कि मन्ने बाजार में जाणा है, सूट लाणे हैं, सूट लाणे, लेकिन सुणो ही कोनी आप। दुआ लेऊंगा यार, मन्ने टेम कोन लागदा, नू रूसण तै काम कोन चालै। तो फिर आज तो फ्री हो आप, आज ले चलो मार्केट। ठीक सै, मन्ने थोड़ा काम है, वो कर ल्यूँ, पाछै चालां। ठीक है, लेकिन चाल पड़ियो कदे फिर औरां दिन की ढाल नाट जाओ। अच्छा। हाँ। कह दी, ले चलूंगा। ठीक है, दो सूट ले आऊंगी और तीन चार साड़ी लेके आऊंगी और भी सामान लेके आऊंगी। मौका फायदा ठाओ है, एक की कहंदी पूरी मार्केट खरीदने की सोच ली। एक आधे दिन तो फंसो मेरे, जब भी मौके का फायदा ना ठाऊं। ठीक सै तो। हाँ, ठीक है, मैं कहूँ थी, रोटी घाल दूँ मैं? घाल ले। स्याणी, रोटी घाल दे, भूख लाग री। मेरे बस की कोनी। के बात होगी? नू क्यां तै बैठी तू? मेरी मर्जी, मैं चाहे जिस तरह बैठी हूँ, थमने के मतलब? अपणे काम तै काम राख्या करो। यार, मैं तो मेरे काम तै काम राखूं हूँ, ड्यूटी पै तै आया हूँ, रोटी भी नहीं खाऊं के? मन्ने नहीं बेरा। तेरे तै किसे ने किमे कह दी के? कसर घालै है के इस घर में कोई? 24 घंटे मेरे सिर पर चढ़े रहे हैं। इस घर में कोई इज्जत भी करे है मेरी? तो यार, मैं तन्ने किमे कहूँ हूँ? मैं तेरी गेल्यां कोन रहंदी, इस घर में और भी बंदे सै, ठीक सै? तो तड़के चला जा है अपणा झोला झंडी ठाकै, पूरा दिन मन्ने रहणा पड़ै उनके बीच में। तू नू बता मन्ने, तेरे तै किसने के कही है? मैं आप सुलट ल्यूंगा फिर। तो किसी तै ना सुलटै, मैं तो तेरे तै सच्ची कहूँ हूँ, चूड़ियां पहर ले और घर में बैठ जा। तो यार, आडी बात तो करे ना, मन्ने रोटी मांगी है, तेरा भाषण कोन सुण्या। तो मन्ने किसे तै रोटी देणी कोनी। आगी समझ में? तेरी माँ इस घर की चौधराण बण रही है और वा काल की आई हुई टिंगरी, वा इस घर की चौधरी बण रही है। हम तो फुद्दू सैं। तू नू बता दे मन्ने, मन्ने पाप कर दिया के तेरे तै के? मन्ने पाप कर दिया पतिदेव जी, मेरे पै गलती होगी, मन्ने थारी गेल्यां ब्याह कर लिया। पाप तो मेरे पै हो रहा है, तम तो ठीक सो अपणी जगह। 20 बार कह लिया, यान तै ये ढोबरे ठा ले, न्यारा धर ले इन्हां ढोबरां नै, कोई मतलब कोनी। बस उरे ही कुट, उरे ही अपणा एकदम उरे छाती पर गुंठा टेक के बैठ जा उरे। ओ बाळक सै बे, काम करदी सुथरी कोन लागेगी। वा बाळक सै के, मेरी माँ बणने नै हो रही है, इतनी बड्डी बड्डी बात मारै जो कोई बुड्ढा भी कोनी मारता होगा। तू घणा गुस्सा ना करया कर, ठीक? जब बीपी हाई हो गया ना, फेर डॉक्टर के ले जाणी पड़ेगी मन्ने तू। मर जाऊं मैं, थारा पिंडा छूट जाएगा कम तै कम मेरे तै। बड़ी मुश्किल तै तो मेरा ब्याह होया है, अर इब तू मरण की बात करण लागी। तन्ने रोटी कोन घाल के ल्याणी ना, मैं आप खा ल्यूंगा, लेकिन तू है ना शांत रह्या कर थोड़ी ही। अर कई बार कह राखी है, ताता खावड़ा से जाया करे। मन्ने नहीं बेरा, मेरा दिमाग खराब ना करे, तेरे पै ना होगा कोई सलूशन। चल ना, बिरसम लेण चालांगे। मेरे तै कोना जा जांदा, पाँव में दर्द हो रहा है, थम लियाओ जाके। तू रोटी कौन ठुआवैगा मन्ने? ओहो, कुण सा तन्ने 5 मण की ल्याणी सै? रोज बहाने मार दे तू तो। रोज क्यों मार द्यूं बहाने? परसों मैं ले आई थी काट के। काल एकला ले आऊं सिर पे। फिर के हो गया? ले आ सै तो साइकिल ले जा। मेरे के लिए बहस कर रही। ले बाबू किताब, मैं ना जाऊँ कॉलेज में। ये क्या हो गया? बसां में बेरा कितनी भीड़ होवे है, बहुत गर्मी हो जाए बसां में। चाहे तो छोड़ के आओगा, अच्छी स्कूटी लाके दो। ये सारी छोरी तो बसां में जा है। तो बाबू सारी छोरियां के है, गर्मी हो, मैं ना जाऊँ। हाँ, ये तेरे बाप दादे बसां में हांड हांड के ना बूढ़े हो गए। माँ, मैं कह दूँ जब तो तम नू कह दो, बाप दादा ने लड़ा दो बात बात पे, और भाई मांगे जब 1 मिनट में लाके दे दो। सही कह है बेटी, यो तो बहम तेरी भाभी का हो रहा है, अक एक दूसरी गेल्यां धोखा करे है, अर यो ही तेरा हो गया। मैं किसे में फर्क ना राखदी, मन्ने सारे बराबर के सो, जामे तो तीनों ही राखे सो। माँ, मन्ने ना बेरा, मन्ने कल की कल स्कूटी चाहिए तो चाहिए है, मैं कॉलेज में ना जाऊँ। या छोरी धरती में चलदी को दिखन है, अर इतनी बोलण लागी। बता। के करां भाई, स्कूटी के बत्ता ताव है, लाख रुपये लागे हैं, इस छोरी के समझ में नहीं आंदी। इसने तो जिद कर ली, ले दे इब। किसने भुकाई है या? आराम तै जाया करदी नहीं तो या। भुकाओ के तेरी माँ का लोग था, रीस पटकै हैं आजकल आली, कोई छोरी देख ली होगी, ले स्कूटी, म्हारे भी नासां में डंडा दे दिया दे, घर ना देख के कोन चालै। तड़के किसे छोरी ने कार चलांदी देख लेगी या। फिर ले दिए वा भी, तन्ने सर पे बैठा रखी सै, मैं तो मारूं इसका। सर पे के बिठा रखी है? मैं तो भाई कॉलेज में जा खर्चा द्यूं हूँ, और कौन से मैं इससे ज्यादा रुपये द्यूं हूँ? ठीक सै, ले दे फिर स्कूटी, वा तो लेवेगी इब। लाग तो गए फूल इसके। हाँ माँ, सही लाग गए। ये तो सही लाग्गे, पर तू न्यू बता, तन्नै थारे घर क्यां की याद कोनी आंदी के? आवे माँ। फिर एक काम कर बेटी, एक आधा दिन जा आ। माँ, फिर घर का काम? घर का काम तो आपे कर लेगी रजनी, कई दिन हो गए तन्नै आई नै, न्यू कह देंगे, भेजदे कोनी जमा। माँ, चली तो जाऊँ, फिर बेबे आपनै बेरा ए, फिर छोह में होगी। कित छोह में ना हो वा, वा बोल की बैड़ी सै, उसका मन में काला कोनी, सारा काम कर लेगी। तू ना आई थी जब भी तो करया करदी। माँ, वा बात तो ठीक है, लेकिन बेबे जिस तरह बोली जाए ना, थोड़ा अच्छा सा कोनी लागता। वो कह्या करै ना बड्डे स्याणे, बोले बड्डी जे, दोबारा बोलूँ। बेटी, बड्डी जेठाणी सासू बरोबर ही हो है और उसका कदे बुरा नहीं मानना चाहिए। और रही बात काम की, न्यू कहा करें, बोले आई बहू आया काम और गई बहू गया काम, किमे मैं करवा लूंगी गेला लाग के। ना माँ, थारी के हिम्मत है, इसी बीमार शीमार रहो तम तो। कोई बात ना, हो जाएंगी ठीक। जा आ बेटी कोए दिन, और पीसा धेली की जरूरत हो ना, तो किमे सामान समून ले आइए, 2-1 हजार रुपये दे दूंगी तन्नै। ठीक है माँ। हाँ, बाजार में जाओ जब बता दिए मन्नै। तो आज जाऊँ कि काल जाऊँ घर नै? काल चली जाइए, आज बाजार में जा आ लेके उस छोरे नै। उन्नै तो टेम ही ना लागता, कई दिन हो गए, जब भी कही थी, जब भी ना ले गए वे तो। फिर मैं ले चलूंगी, चल। हाँ माँ, तम चाल पड़ियो। चल ठीक सै, तो तू हो तैयार, आऊँ हूँ मैं। ठीक है माँ। तावली चल। हाय रजनी, 10 दिन पहले तो मैं आया था, आज फिर न्यू बोली भाई आ जा। क्यों मेरा बिना कम भाड़ा लगवाया करे, इतना अपना ब्योंत कोनी। तन्नै अपने भाड़े की टेंशन हो रही के? मेरे कानी कोनी देखे, मुंह इतना सा निकल रहा है। तन्नै बेरा है कि अपने घर नू रहा करदी मैं हट्टी खट्टी, और आड़ै आके मरने को मन करे है मेरा। हे बावली, किसी बात करे है, क्यां की वा है तन्नै भड़क, न्यू तो बता दे। मन्नै नहीं बेरा, मन्नै किसे चीज की भड़क कोनी। मन्नै आड़ै तै ले जा, बात खत्म। ले जाऊं? ओड़ै बाबू छोह में होगा, क्यां तै ल्याया छोरी नै? कित्ते कोनी कोई छोह में आवे, और जे कोई छोह में आवेगा ना तो मन्नै किराए पर लेकर दे दिए मकान, मैं तो ओड़ै रह लूंगी। बावली बात करी है के, तड़के म्हारी लोग हंसाई हो जाएगी, न्यू कहेंगे छोरी देखिए, किराए का ढूंढ पे बैठी है, के बात हो रही है? उरै तो इनकी बेइज्जती, उरै तो उनकी बेइज्जती। तू बातें बता दे। या तो तू एक जगह टिक ले, हैं? बिना तेली के लोटे। उस टाइम तो तू या बात सिखा के गया था मन्नै, रजनी, अपनी सासू नै नू राखिए मुट्ठी में, ताकि सारा का सारा तेरे बांडा आवे। अच्छा, ए बेबे, ध्यान कोनी रही, सॉरी, गलती होगी, मेरै वा बात याद कोनी रही। फिर तू यो काम कर दे। मैं कोनी करूँ इब, ठीक? वा तो उसके लाड करे है, मैं तो कोई कोनी इस घर में। सब क्यां नै नचा दे, बावली है के, समधी बोलना की बेबे, जब तीन पांच करेगा, धरती पर खोद दूंगा। तो रहण दे ना, है तेरे बस का किम्मे? ए, तू क्यां की भड़क ले रही सै? अर नू बता बेबे, मन्नै क्यां का सॉल्यूशन करना है? मैं बस एक ए चीज चाहूँ हूँ कि इस घर में बस मेरी मेरी चाले, सारे मेरी दबेल में रहवे। बावली, यो तो तेरा दायां हाथ का खेल सै। इस घर में ना सांप के बच्चे हांडे हैं, ना पिटारी लेनी है, उसमें सारे काबू हो जाएंगे। भाई, किम्मे कोनी होवे ये काबू, ठीक सै? यो तेरा भी वहम है और मेरा भी। मेरा वहम तो निकल गया, तू भी काढ़ ले अपना, ठीक? एक तो वा धीकणी कुआरी बिठा राखी है घर में, के बेरा उसका कद तो ब्याह करेंगे, कद उर टिपावेंगे, सारा कॉलेज की फीस रह, कदे कित्ते की, कदे कित्ते की, सारा खर्चा हमने ठाणा पड़ा है उका, फालतू का खर्चा धरा है म्हारे सिर पे। सुन बेबे, एक भाई वाई बात सै, आराम तै यो काम करे, ठीक सै, सफलता मिलेगी तन्नै। ताता खाया सेध्या करे, अर जीभ पै छाले होया करे, आराम तै काम कर दे यो। तू मेरी मान है, मैं तेरी गलत राय कोनी देंदा, अच्छी राय दूँ, तेरा फायदा की। नहीं, नहीं, न्यूए तंग रखेंगे तन्नै। ठीक है भाई, इब मैं अपने दिमाग तै खेल लूंगी इस घर में। बहुत दिन हो गए इनकी पैड़ी पर चाले चाले। ये दिमाग तन्नै बढ़िया ढाल खेल दे, चोट भी मार दे और दर्द भी ना होने दे। ठीक सै। भाई, के कर रहा है? पानी पीऊँ था वो। भाई, मेरी इस घर में कोई सुना है कि कोनी सुनता? क्या हो गया? प्रीति भाभी तै कही थी प्रेस करण की, उनने भी ना करी। और रजनी भाभी तै कही थी, वे भी नाट गी, वो मेरे ऊपर चिल्लाने लगी वापिस। फिर तू खुद कर लेंदी, क्या दिक्कत हो रही है? भाई, मैं प्रेस करूंगी, मेरे पै होवे है, मेरा कॉलेज का काम बहुत हो जाए है। मैं समझा दूंगा, तेरी भाभी कर देगी। ना भाई, के कह देगा तू? इस घर में मेरी कोई सुनता है कोनी, ना बाबू सुनता, ना माँ सुनती। मेरी तो स्कूटी भी ना दुआई, कितने दिन हो गए कहंदी नै। अच्छा, आग तो तेरे स्कूटी की लाग रही है, स्कूटी तन्नै दुआ देंदे, फिर तन्नै चलानी तो कोनी आंदी, ना तेरी उम्र हो रही। हो रही है भाई उम्र, मैं आप सीख लूंगी। और मन्ने पीसे दे दे। पीसे के करेगी? मेरी फ्रेंड का बर्थडे है, पार्टी करनी है। तमने बांस लिया भाई किमे रुपये ल्याऊं सूं, जोड़ूं सूं, फिर तमने चाहिए, कितने चाहिए हैं? 2000 दे दे। ले। के है? क्यों फालतू सिर पे चढ़ाण लाग रहा है इसने? हैं? ज्यादा ही पीसे कमा लिए क्या तने? तो इसमें सिर पे चढ़ाने वाली कौन सी बात होगी? बाहण है, खर्चो या नहीं करेगी तो कौन करेगा? तो बाहण है ना, इसके माँ बाप भी है, ठीक है, और इसका दूसरा भाई भी है। हमने के लोना ठेका ठा रखा है सारे घर का? न्यू किस तरह बोलो भाभी? तै ज्यादा इंटरफेयर ना करे बीच में, समझी? करूंगी, लोग मेरा सै तू, ठीक है? तो लोग तेरा हूँ ना, तो भाई इसका भी हूँ। जो तने न्यू ही मेरी बेइज्जती करनी थी, तो मेरे गेला ब्याह करवाना जरूरी था के? भाभी, मैंने ऐसा तेरा के कर दिया? सारा दिन मेरे ऊपर चिल्लाई जाओ, किमे खोट कर रखा है तेरा? खोट कर रखा है, ठीक है? हमने के लोना थारा ठेका कोनी ठा रखा, तेरे बाप का भी खर्चा हम ही ठावां, तेरी माँ का भी अर गेल में तेरा भी। रजनी सुन, तू मन्ने ठाण में मजबूर ना करे, बहुत ज्यादा जबान चालण लागी तेरी आजकल। जे तेरा हाथ उठ भी गया ना, तो नू ना सोची कि मैं इस घर में रहूंगी, ठीक है? एक एक चीज ने तरसा दूंगी फिर, और सारा हिस्सा लूंगी अपना। तेरे गेल तो वो हो रहा है भैंस का बीन बजाण जोगा, ठीक? तू पीसे दे के दिखा, ठीक? फिर मैं बता दूंगी तने कि भैंस कौन सा है, तू या मैं। ले, तू ले जा, घर में रोज की राड़ हो रही, ले पकड़। पानी भी चैन तै कोनी पीण दे। इब आराम है। मैं न्यू कहूँ थी, काल तू न्यू रोण लाग रही थी। के हो गया? किमे रजनी बेबे ने कह दी होगी उसते। वा कोई बात की जिद्दी बांध रही होगी, भाभी इसी कोनी। तो फिर बालक है, उसने प्यार ते भी समझा सके है। प्यार तै वा समझे तो कोनी, एक चीज की रट पकड़ ली ना, फिर वा माने कोनी। इसा आपने लागे है, लेकिन दीदी ना छोटी छोटी बातां लेके मन्ने भी सुणाई जा है। अर वा तो फिर भी बालक है, थोड़ा बहुत समझना चाहिए दीदी ने। घर में दो बर्तन होंगे तो खुड़के भी गे। दुरानी जिठानी आगी बण्या कोनी करे, अर तू लम्बी खींच ले, रजनी भाभी इसी कोनी। अच्छा, मैं सारी गलती करूँ हूँ, वा तो किम्मे ना करती, सारी कमी मेरे में है। तू तो उल्टी लेके पड़ा बात ने, अर लुगाइयां बीच में मन्ने ना घिसै, सर दाब दिए तो ठीक सै, ना अपना काम कर ले। अच्छा, यो शान भी है के बे? सर दाबे, दाब दे, दाबण ला रही, कितनी बार तो होगी। रजनी ए, ए रजनी, चाल ना, चालांगे। कड़े माँ? सत्संग में। ना माँ, मेरी आसन कोनी, पूरी तबीयत खराब हो रही है ज्यादा ही। इब लग तो ठीक थी बेबे तू। माँ, तबीयत का के बेरा चाले है, कद खराब हो जा। अर एकदम तै बीपी लो हो गया, चक्कर खा के पड़ गई। माँ, बेबे की तबीयत खराब है तो मैं भी रुक जाऊंगी, तम चले जाओ। ठीक सै बेटी, संभाल लिए इसने, मैं जा आऊं सूं, देवत की उलाहने वा, अक बहू ना ले आई। ना माँ, तू इसने ले जा, मैं तो ठीक हो जाऊंगी। और गोली लेके पड़ी, आराम लग जाएगा मेरा थोड़ी देर में। कोई बात ना, पाछे तो चाह पानी की जरूरत पड़ेगी, उड़े तो कई देर लागेगी, तो कोनी पड़े माँ, ले जा। बेबे, काल घणी होगी तो क्या करेगी? कित्ते में कोनी मरूं मैं, चली जा। मान जाया कर रजनी, यो अनाड़ीपणा अच्छा कोनी होंदा। ए माँ, तन्ने बुरी लाग रही हूँ ना मैं उरे, तो बता दे, मैं अपने घर चली जाऊंगी। देख, तू रह जाए, मैं जाऊं सूं। कोनी रखूं मैं इसने, जाए, चल जा। चाल माँ, आ जा, वो भी ना जीने देगी मन्ने। हाँ, मैंने मार दिया तेरा गोली, मर गई तू मेरी गोली मारण ते। बीमार है, फिर भी कितनी बोले है। है माँ। हाँ। बहुत सुथरी नाचे तू तो। ए बावली बेटी, इब तो बुढ़ी होगी मैं, बतेरी नाचे। देख माँ की। अच्छा, बाबू ने दिखा दिए। हाँ, बा, पिटवावेगी मन्ने। बहुत नाच्या कर था माँ। मैं इतनी नाच्या करदी, इब तो मेरे एडिया में दर्द रहने लग गया, किसे ने भी ना जाने देंदी। या न्यू ए कोनी मिला प्रसाद जागरणा में। माँ, एक बात तो, भजना में जी तो लाग जा है। देवर, ले, चाय पी ले। चाय की किसने कही थी भाभी? किसे ने ना कही, मन्ने अपने वास्ते बनाई थी, मन्ने सोचा तू भी पी लेगा। चलो भाभी, ये तो ठीक करा तन्ने, मेरा भी सर दुखै था। बेरा है मन्ने तेरा सर दुखै था, जदे तो मैं तेरे लिए चाय बना के लेके आई हूँ। यो के करा फिर भाभी तैं? के करण लाग रही हूँ? किमे कुछ गलत तो कोनी कर रही। भाभी दूर हटे, के करण लाग रही है तू? किमे गलत कोनी करण लाग रही हूँ मैं। मैं हूँ तेरे लायक, वा प्रीति कोनी। और आप ही दोनों खुश रह गए एक साथ। माँ, माँ, माँ! छोड़ दे ना देवर, देवर छोड़ दे। के कर? क्या हो गया? मारे। शर्म कोनी आंदी तन्नै? बाबू, मन्नै इसा किमे कोनी करया। तेरी भाभी सै या। अरे, तू तो न्यू कहा करदा मेरी माँ बरगी सै या, फिर आज के था? माँ, थम सोचो इसा कुछ कोनी। भाभी। के कमी रह गई थी मेरे प्यार में? खुद की गलती छुपाण खातर भाभी नै दोषी ठहरावै है इब। प्रीति, तू तो कम तै कम मेरे पे विश्वास कर, इसा मन्नै किमे कोनी करया। किमे शर्म लिहाज सै के ना तेरै, हैं? क्यों डूबण की पकड़ ली? तेरै लुगाई कोनी थी के? खेत बाड़ नै खाण लागी, कुकर पाले पाटेंगे रे? किमे तो शर्म करनी थी तन्नै। बाबू, थोड़ा बहुत तो विश्वास कर ले मेरे पे। के विश्वास कर ले भाई, तन्नै मैं अपणा छोटा भाई नहीं, अपणा बेटा मान्या करदा। सारा गाम में न्यू कहा करदा, मेरा भाई लक्ष्मण है। अर तन्नै के करया भाई? एक वो लक्ष्मण था जिसनै अपणी भाभी के चरणां में नजर राखी, अर तन्नै के करया भाई? अपणी भाभी की इज्जत पै हाथ डाल्या, सारी हद पार कर दी, बेशरम तन्नै। माँ, मन्नै सब किमे बर्दाश्त कर लिया, लेकिन ये चीज मेरे बर्दाश्त कोनी हो। मैं थारे सारां तै माफी मांगू अर मन्नै मेरे घरां छोड़ दो, मैं उरे एक मिनट भी नहीं रहूं। अर माँ, या मन्नै कई बार कहा करदी, न्यारा हो जा, मन्नै कद्दे इसकी बात कोनी मानी। मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, मन्नै भी न्यारा कर दो। क्यों न्यारा कर द्यां? गलती इसनै करी है, घर तै बाहर यो जागा। एक तेरे कारण ए यो घर पाट गया सारा। ना तो लोग है ना बड़ाई करदे खोज्या थे इस ढूंढ की, अक फलाणे के बालक इसे लायक सै। अर तू, तन्नै तो कुआं में धक्का दे दे। औंधा ही क्यों ना मर गया था? मेरी आंख्यां दूर हो जा। चल जा किते। शकल ना दिखावै हमनै। किते कुआं जोहड़ पांदा हो ना तो डूब के मर जा। आ बेशरम है, मेरा बेटा कुहाण के लायक कोनी तू। कोयल तै भी मिट्ठी बोलै, घणी काग लुगाई हो सै। अशोक, तू मन्नै सारी बात बता, होया के है? क्यों काढ दिया तू घर क्यां नै बाहर? भाई, मेरे खुद कै समझ कोनी आंदी, भाभी नै मेरे पै यो के इल्जाम ला दिया। इल्जाम लगा दिया? भाभी इसी दिख्या तो कोनी करदी। भाई, दिख्या तो मन्नै भी कोनी करदी इसी, मेरे खुद कै समझ में कोनी आंदी। फिर थारे बीच में कोई तो बात इसी हुई होगी। मेरे एक भी बात समझ में नहीं आ रही, भाभी नै के सोच के के करया है। खुद ए मेरे धोरै आई, मेरे तै किमे किमे कहण लागी। जब घर क्यां की आवाज सुणी तो बाहर नै किलकी मार के न्यू कहण लाग्या कि मन्नै छेड़ा है। कदे तू नाट्या हो, ज्यां तै उसनै तेरे पै इल्जाम लगाया हो, के बेरा वा हो इसी? इसी तो कोनी भाई, मैं बाकी इस बात की तह तै जाणना चाहूँ, अर घर क्यां नै मैं काढ दिया। न्यू है भाई, मेरे पै जो मदद होगी ना, मैं वा करूँगा। अर इब चाल, घरां बैठ के बात करांगे, कोई ना कोई राह तो घाल लांगे इस बात का। आजा। माँ, मैं एक मिनट भी ना रुकूँ उरै, इब मैं जाऊंगी। बेटी, मान्ना हाँ गलती होई है उसतै, सब ठीक हो जाएगा। ना बाबू, मैं ना रहूँ उरै। जिस पे मन्नै भरोसा करा था, उसने मेरे तै धोखा दे दिया। इब मेरा रह भी के गया इसमें? इब के रह गया इस घर में मेरा? बेटी, तू आड़ै तै जागी, म्हारी इज्जत कोनी उछलेगी? उसके बारे में नहीं, म्हारे बारे में सोच ले थोड़ा। Our new कहा करै बेटी, एक गलती तो इंसान की माफ करनी ए चाहिए। आगे किमे बात होगी जब देख लेंगे, कोई बात ना। हाथ जुड़वा ले बेटी, म्हारी इज्जत राख ले। इसनै तो बेशरम नै कोना शर्म आई। हाँ, आगे की गारंटी ल्यां हम। अर तेरी आंख्यां आगै थोड़ा धमका सके। बाबू, या छोटी बात कोनी, कोई बाहर का सुनेगा तो के सुनेगा? हमनै बेरा छोटी बात कोनी, जिद्दे तन्नै समझाण लाग रहे हाँ। देख बाबू, हाथ जोड़ूं, माँ, मैं नहीं रह सकती उरै, मैं जाऊंगी मेरे घरां। मान जा बेटी, ए म्हारा के कसूर सै? आए। हमनै क्यों पीसो इनके बीच में? इब तै मैं सीना तान के चल्या करदा गली में, अर बाहरल्यां नै बेरा पाटगा, मेरी इज्जत माटी मिल जाएगी। के जवाब देगा यो? पगड़ी कै दाग लाग जाएगा बेटी। मन्नै नहीं बेरा, इब अपने आप करियो थम हैंडल, मैं तो जाऊं अपने घरां। प्रीति। सुन तो ए। बोल। के करां स्याणा? एक मिनट में इज्जत कै राख होगी। के बेरा किसकी नजर लागी है म्हारे घर कै। सारा परिवार हंसी खुशी रहा करता। गोली खाण के काम होगे। इब या बात के बतावां, गली मोहल्ला में कोई बूझेगा तो, अक थारी बहू क्यों रूस के चली गई, के कहवांगे? बहुत बड़ा दाग लाग गया सैनी, के करांगे? मेरे तो समझ में आंदा कोनी। मेरे तो आप किमे समझ में कोनी आंदा। मर जा फांसी फूसी खा के, हांडे जांगे सुसरे आपे। हाय रजनी, तीर सही चाले ना? हाँ, इब तो सही चाले है। जदे तो इब मेरे कालजे में ठंडक पड़ी है। नहीं, इस घर में जिस दिन तै वा आई थी ना, मैं सांस भी कोनी ले पाऊँ थी। देख ले तो तेरा भाई का दिमाग है, एक निशाना में दोनों गए हैं। या बात तो तू सही कह है। कद बेशक ना हो तेरा, राम जी ने दिमाग दे रख्या तेरे अंदर। बावली, भाई किसका हूँ, नू तो देख ले ठीक सै। अर बाहण की फिक्र रहेगी भाई नै, जब बाहण दुखी तो भाई दुखी। इस घर की तू मालकिन बन गई है, ठीक सै, सब किमें तेरी मुट्ठी में हो गया है। ये जिस तरह तू इन्हें रखेगी ना, ये न्यूए रहेंगे। सही कह है भाई, मैं तो डरूं थी उसके करीब जांदे हुए भी, कदे मेरे मुंह पे दो धर दे। लेकिन सारी बाजी मेरे हाथ में थी, आज मेरे सपने पूरे हुए हैं। तू टेंशन ना ले बावली, जो सोचेगी ना वो ही बनेगा। मन्ने बेरा था भाभी थारी सारी बातां का, सारी साजिश थारी दोनों भाण भाइयां की है। तन्ने मेरी भाभी और भाई बाहर कढवाए हैं, ये मैं सारी बात माँ बाबू आगे बताऊंगी। छोरी, अपनी जुबान ने लगाम दे ले, नहीं जिस तरह तेरा भाई गया है ना, उस तरह तू भी जागी। तेरे पे जो बने ना भाभी, वो कर लिए। बात सुन। बाबू! बाबू! ये देखो, मार। के है यो? हैं? कुछ माँ, कुछ कोनी यार। था के? माँ, या इस तै बंदक बोला थी कि मैं, कि क्या था? के बोला थी? रुक तो, बात तो सुन ले। चुप रह। यो म्हारे घर का मैटर है, बीच में बोलने की जरूरत कोनी। अरे मैम, तो मेरी बेबे का क्या तुम्हारे को? क्या था ये, बात बता। माँ, अशोक भाई इसने कढवाया घर तै, मैंने इन दोनों की बात सुनी थी। इसने कढवाया है? हाँ माँ, इसने भाई पर झूठा इल्जाम लगाया। जब मैंने इन दोनों की बात सुनी तो ये मन्ने भी मारण लग गए। हाय, उस दिन तो तू इतनी बड़ी बड़ी बात मारै थी, अक इसने मैं पकड़ ली, गलत हाथ गेरा था मेरे ऊपर, फिर भी यो के था, हैं? और जब या छोरी नहीं सुणै रे, तो हमने पूरी जिंदगी बेरा कोनी लागै रे। तो फिर के करूं माँ मैं? गलती सारी थारी थी। हमने के मारस मार दिया था, अक तेरे रो लिए थे अगले पाछले? थम उसने इज्जत दो थे इस घर में, उससे पहले मैं आई हुई थी, लेकिन तमने मेरे तै कुछ कोनी समझा। तम सारी चीज जो भी घर में करो थे, उससे पूछ के। क्यों, मैं कोई दूसरी थी के? ना, तू इसी बात करण लाग रही, तेरे तै बुझा कोनी करदी, हैं? बुझा कोनी करदी के? बोल, जवाब दे मन्ने। आए, म्हारा घर मंदिर था और तन्ने शमशान बना दिया। इसने डाकण ना बना दिया, इसने तो वो काम कर रखा है, बोला जिसा बरता बाप करे और उसा ए बरता आप करे। इसका घर में तो चाल रहे सैं ये पाड़ तिवाड़े। अरे कियो धरती में चालता को दिखने, क्या लेणा था तू आड़े? इसी कुसी बात होंदी, म्हारे तै बात करे, हम तन्ने समझावां अर बतावां। सारा सब किमे इसका मुट्ठी में दे दो, सारा घर कर दो कब्जा में इसका है। जब राजी थी, वा कढवा दी तन्ने बहू घर तै, वो छोरा कढवा दिया तन्ने, न्यू बेरा कड़ै हांडै है वो। मन्ने माफ कर दे माँ। माणस खाणी तू। मौसी, म्हारे पै गलती होगी। अरे मौसा, मैं नू चाहूँ था, ये घर में ना मेरी बेबे का राज हो जावे, अर ये सारा घर मेरी बेबे के मुट्ठी में हो जा। जो या कहवे, न्यू तम मानो, यो ही सोचा था। अरे। कोनी बेरा था संदीप। इतनी बड़ी कहानी हो जाएगी के। अरे पैर पकड़ो था। पैर ना पड़े, गंगा कोनी बहंदी। अरे भी एक गलती मैं करूंगा, हाथ जोड़ू, तैं अर तेरी बाण आड़े तै चले जाओ, कोई जरूरत कोनी आड़े हमने। कैसी बात करण लाग रहे हो? मैं किसके सहारा लागूंगी जाकर? अरे वा किसका सहारा लागेगी? वा पीर में बैठा दी तने, वा किसका सहारा लागेगी? हाँ? माँ, लिया। उसका दे जवाब। लियावांगे उसने मना के। उसने ल्यावांगे और तू लिकड़ बाड़ तै। ना माँ, मन्ने माफ कर दो। हमने इस बहू की जरूरत कोन्या, कह दी ने, लिकड़ आड़े तै चल। माँ। चल, चल रे, लेके इसने आड़े तै, गठड़ी से। और उन्हें मुंह करके भी सो गए ना, काढ लूंगी दीदे ने। देख, आपां ने अपने बेटे पे विश्वास कोनी करया, और इस बहू पे कर लिया। वो कहा करे ने, कई बार आंख्यां देखी भी झूठी हो जाए है। स्याणा, या बात तो झूठी ही थी, पर इब करां के, सबूत तो कोनी था। कई दिन हो गए थे मन्ने इसके चलत्तर देखदी ने, पर मैं न्यू ए दाब राखी थी बात। तन्ने मेरा आगे भी जिक्रा कोनी करया। मैं तो न्यू सोचू थी, यो घर पाटे नी, बंधी बुहारी की ढाल बंध्या ही रहवे। बेटा, वो छोरा नै टोह ल्याओ जा कन, अर वो बहू नै लियाओ हाथ पैर जोड़ कन। चालो। तू अशोक नै देख, अर मैं अशोक के सुसराड़ जाऊँ हूँ, हाथ पाँव जोड़ के बहू नै ल्याऊंगा। ठीक सै बाबू। राम राम जी सारा नै। वीडियो तो हमी नै देख ली, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है भाइयो, भाई भाइया का प्यार हो है, परिवार बंध के रह है, लेकिन जब एकदम ये लालच आले इस घर में एंट्री करते हैं ना, तो वो बेरा ए कोनी, भगवान जाणे इनका मन में के फितूर है, पाड़न की पाड़ते हैं, है ना? सास बहू की कोनी बणदी, नणद की देवराणी की कोनी बणदी, जिठाणी देवराणी की कोनी बणदी। अरे क्यों यार, परिवार नै बांध के राखोगे, घर बस के रहेगा। थम दो चूल्हे जलाओगे, चार रोटी थम पोओगे, चार वो पोएंगे, दो फालतू पोणी पड़ेंगी, खर्च ज्यादा ए होया। एक साथ रहोगे, आठ रोटियां में काम चाल जाएगा, खर्च कम होगा। सोच के देखियो इस चीज नै। और उसका प्रति फिर घर में नू हो जा है, अक मैं बड्डी हूँ, मेरी चालनी चाहिए, मैं छोटी नई आई हूँ तो मेरी चालनी चाहिए। चालनी किसे की नहीं चाहिए, चालनी चाहिए इन बरगे बुजुर्ग आदमियां की, जो हमेशा घर नै बांधण की सोचे हैं। अरे लुगाइयां का हाथ में चौधर आगी ना, तो नाश होया करे, नू कहा करे, कुछ कोनी बचा है। रिश्ता नै भाई बांध के राखो भाई। भाण बेटी म्हारी जो वीडियो देखण लाग रही है, वो समझण की कोशिश करो। अर भाई जो इसने करके दिखाया, गलत संबंध नाजायज, उसके ऊपर थोप लगा दी, इन चीजां तै भाई घर बर्बाद होंगे, किसे का आबाद कोनी होवे। आखिरी में करनी के होई, खुद घर तै निकलना पड़ा किसे और नै निकालण खातर। वो नू कहा करे, अगर थामी किसे और खातर खड्डा खोदोगे ना, पहला खुद पड़ोगे। खाई में थामी नै पड़ना पड़ेगा। यो भगवान देखा, सबके गेल न्याय करेगा भाई। वीडियो किसी की लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।